क्या लाग रही है? आग जलाऊं थी। आग जलाऊं थी। बहू आप करवा लिया करते, लागी रहे काम। तो बहू भी करे है, सारा नहीं करना चाहिए काम तो। अरे, इब तो आराम कर ले, घणे दिन कर लिया काम है। फिर कर लूंगी आराम भी, घणा टाइम सै आराम करण का भी। तेरी देही निचलाई टिकै कोनी, ठीक सै, लागी रह, मेरे के आंट लागे सै। निचली ने मेरे क्या हो रहा है? घर का काम करूँ सूं। दो बहू सै, दो छोरे सै, फिर भी काम का चिपटी रहे। तमने इन कोनी बेरा, बेगाना बालक राखणा हंसी गेल कोनी। बेगाना कौन हो गया? अपने सै वे भी, भाई के छोरे की बहू सै, वा के बेगानी है? तो बहू बिराणे घर तै आ री सै। वो तेरी का नू कह, आज बिराणे घर की सै। तो मेरी बात सुन, उन्हें काम लाओगी ना जिद्दे ठीक सै, तू आगा आगा करी जाएगी तो क्या ना काम करेंगे? जी हूँ इतने करूँ सूं, मर जाएंगी तो आपे न करेंगी, थोड़ा बहुत तो करना चाहिए। जमाई बात पा धर के बैठ जाऊं मैं। ठीक सै, तो मेरे सेती खेत में चल लिया कर, उड़ा करके आया कर, घर का तो बहू कर ले। यार सुन, वो राहुल और वो कड़ा है सोमबीर? सोमबीर तो नहीं जा रहा था घेर कानी। मन्ने कही थी भाई डांगरां ने पानी पिया आ तू। अपना पानी का वार सै, और अच्छा। खाद मंगानी सै, उनने कह दी खाद ले आऊंगे। देख स्याणा, मेरे भरोसे तो रही है ना, मेरे तो याद आगी तो मैं कह दूंगी ना, मैं तो सूं भुलक्कड़, थमने बेरा है मेरा तो। भुलक्कड़ है, तू क्या तो भुलक्कड़ होगी, अच्छा खाण ला रही सै, अच्छा और बादाम ले दूं तने, भुलक्कड़ होगी। मेरे याद कोन रह कई भाई, बीपी की गोली खाऊं सूं तो। तो मैं तो घर ना रहंदा कोनी, मैं खेत में रहूं सूं। बता, इब घर ना तो रह तू, तू ही बताओगी उनने। कोई ना, मैं बहू ने कह दूंगी, वा याद दुआ देगी। हाँ, उनके याद दुआ दिए, क्यों पानी लाए पाछे ना खाद गेरनी जरूरी है ना, गेहूं पीले हो जाएंगे। अच्छा, किसे को रे हैं गेहूं? गेहूं तो बढ़िया खड़े हैं, एक नंबर के। अच्छा। अपने पड़ोस में किसे गेहूं कोनी अपने बरगे। अच्छा। हाँ, अरे इबके मन्ने तो नू सोची सै रिकॉर्ड बनाऊंगा, गांव में रुक्का पाटेगा, 80 मण किल्ले गेहूं बैठेंगे अपने। चोखा। हाँ, मैं दिन रात नू पड़्या रहूंगा। मालिक सुथरी ढाल पार तार दे फसल ने। मालिक तो तारेगा पार, मालिक तो देखे सही, मेहनत करां हाँ दिन रात, माटी के सेती माटी होए रहा, तो मालिक भी तो देखदा होगा। हाँ, और मन्ने को तो सिरसम भी आ गई होगी लामणी। कितने एक दिन की थमास सै उसमें? बस 5-7 दिन की सै। हाँ, इब्बे ही करड़ी कर ले। करड़ी ए सै, इतनी ढीली कोनी। तावळा तो नू कह दे सै आराम कर ले, तावळा नू कह करड़ी देही कर ले। हाँ, तो मन्ने को तई आराम कर ले, बा लामणी के भी लागना है। थारे तो है ना कमजोर मैं भी कोनी, तो न्यू ना सोच्या करो अक ढीली सै या। ना कमजोर तो कोनी, तू तो नू फराटा भाई जाज की ढाल जा है, मेरा आगे फेर तारे है, मन्ने बेरा है सै। थोड़ा करूँ सूं ना, थोड़ा सा, तो इतनी भी बेइज्जती ना करया करो सारी हाण। अर दातिया के दांदे कढ़वा लिए के? दातिया दांदे कढ़वाए, तैयार धर रखे सै, चिंता ना करे। अच्छा, फिर ठीक सै। हाँ। माँ, मेरा तो याद रहना, जब चलाऊंगी ना, जब याद आऊंगी दाती तो। हाँ, दोनों छोरे हो जाएंगे, आप ही हो जाएंगे, भाई सै, एक बहू घर का काम कर लेगी, एक बहू उड़े चल पड़्या ठीक कहो हो, या बात तो घणा भी एक जरूरी सै, डांगर ढोर का, घर का, कोई आ लिकड़े, सौ काम हो जा सै। हाँ, तो ये बात ते मारी जाएगी, चाय पानी प्याओगी, मैं खेत में तो आ रहा हूँ। चाय पानी बनवाऊं सूं ल्या। हाँ, बनवा ले बहू ने कह के, मैं बैठक में बैठा हूँ। इतने बैठक में बैठ जाओ। ठीक सै। बनवाऊं सूं। ममता है, मुनेश, कड़ गई? हाँ, माँ। ये तेरे बाबू खेत में तै आया, चाह की कहो था, नू कह था आ रहा सूं। कोई बात कोनी माँ, ये बना दूँ। ठीक सै, एक जणी तो चाह बना दो, अर एक जणी बेटी घेर का कर आओ बाचकी ने। ठीक सै काकी, मैं तो जाऊँ घेर में, घेर का कर आऊंगी, ममता चाह बना दी। बेटी, वो थम देख ल्यो, कौन सी ने कौन सा काम करना है। अर मैं तो न्यू ए कहूँ, अक मिल बांट के काम कर लिया करो दोनों जणी। ए माँ, मैं तो मिल बांट के घणा ए कर ल्यूं, पर या करण तो कोन देती कि मैं काम करण ने चालू, उस तै पहले वो काम करी पावे है। देख काकी, करण की बात या सै, तू छोटी सै, टाबर सै, घर का संभाल ले यार, घेर का मैं कर आऊं। अच्छा। हाँ। बेटी। सुन ले भाई माँ। छोटी सै, फिर इसने काम सीखना भी चाहिए सारा। घेर में इसने गेल ले जाया कर, इसने भी हेर फेर आ जा, डांगर ढोर का कड़ै बांधना है, के गेरना है, के करना सै। ठीक सै। सारी उम्र पड़ी सै इसका घेर की करण का, ना। घर का कर लेगी। और फिर मैं उरे घरां ए घरां लागी रहूंगी, फिर मैं घेर में जमा नहीं जाऊं, फिर तम दोनों ने कही जाइयो मन्ने काकी बेटी, अक तू घेर में कोनी लिकड़ के जांदी, फिर मैं जमा नहीं जाऊं। ठीक सै, तो आज एक काम कर, पहले चाय बना ले और फिर चलांगे घेर में। देख ले माँ, ये भी आगे की सोच होगी। देख ले, थम देखो, मैं तो थारी सुणन लाग रही सूं। ठीक सै, मैं बनाऊं हूँ चाय। ठीक सै काकी, कोई बात नहीं, चाय बना के और हम दोनों जनी जाके घेर का काम कर आवांगी सारा। कोई बात कोनी बेटी, वो तो थारा काम सै, चाहे दोनों जनी करके आओ, चाहे एकली करके आओ, काम थमने ही करना सै। ठीक सै काकी, तू के भी चिंता करे, तेरा दो दो बहू, दो दो बेटे, आराम तै तो अपने मौज कर बैठी, और काम कर लेंगे, घेर का न, घर का न, रोटी का न, सारा कर लेंगे हम ही। बेटी, मन्ने चिंता कोनी, न्यू तो मन्ने बेरा है, मेरी बहू है ना, मन्ने न्यू पानी का गिलास भी कोनी ठाण दे। हाँ, तो फिर बस। फिर भी इब्बे बेटी पार ना पड़े, क्यों घर में बड़ी स्याणी रहगी। और मैं न्यू कहूँ थी, सिरसम भी लावणी आ गई अपनी तो, तेरा काका कह था इब। सिरसम भी काट लेंगे, वा घर का कर लेगी, आप दोनों चाल पड़्या करेंगे, सिरसम काट आवांगे सुबेरे सुबेरे, ले एक दो टांग में सिरसम कट जाएगी। और इतनी सिरसम सै। और की? गेहूं लामणी आओगे, इतने तो सौ सांस आओगे। चिंता करण की के बात सै? कोई बात नहीं। हाँ। इतने ले, वा चाह बणांदी होगी, तू छाण ले, मन्ने बेरा सै थारा दोनों का एक दूसरे बिना जी कोनी लागे। जी कोनी लागे। और मन्ने भी उड़ै पकड़ा दिए चाह। हाँ, उड़ै पकड़ा देंगे, बैठ जा। लिया फिर। ओ चंद्रपाल। हाँ भाई। पाणी का वार है ना? हाँ, पाणी का वार। तो भाई मैं चालूँ तेरे। तू के करेगा? हम लगावांगे पाणी तो। ना भाई, मन्ने खेत देखे भी कई दिन हो गए, अर आज मेरा जी हाँ करे अक जणू खेत में चालूं, अर फिर तू एकला दुखी होगा, अर इन बालकां ने ज्ञान सा कोनी के। मैं एकला के दुखी होऊंगा, लगा देंगे के आंट सै, ना, तू आराम कर ले। ना, आज मैं पक्का चालूंगा भाई, आज किसे कोनी सुणूं ना। बोल भाई, ये के जिद्दी हुई? जिद्दी के, मेरे यार, मन की मैं करने को नंदे काम धंधा। अरे जुड़ गया बैठा बैठा। अरे तो घर में भी चाहिए, कोई आ जा, कोई काम का, गली का और। मेरी बात सुन, रात का हो रहा है। अच्छा, है तो रात का है। बस 10-11 बजे तक पाणी ला के आ जावांगे। तन्ने दिखण बालन की तो ठोकर लागे, पड़े और जा। हम तू रह मेरे गेल। हाँ, फिर मैं बोल, देख, मैं तन्ने गोदी ले जाऊंगा। ना, गोदी कोनी, मेरा जी कर रहा है, खेत देख के आऊंगा। तू मानना कोनी, नू कोनी, अपना आराम कर लियो, मन्ने तो नू कह दे ना, अड़ा घर ना मत सो जा, ठा। रहण दे, तू आराम करणी है, मन्ने बेरा है। तो मेरे तो पहले बात नजर है। भाई, काम तो करना ही पड़ेगा, काम करे बिना के सरे है? तो मैं भी तो न्यू कहूँ, मन्ने भी किमे करण दो। तन्ने घणे दिन कर लिया, इब तू कर आराम। हम भाई आराम करूँ ना। देख, यो सोमबीर है, सोमबीर में चले जावांगे। आराम क्यों कोनी करे बाबू? हाँ। ना भाई, मैं खेत में जाऊंगा। देख ले भाई, सोमबीर मानना है कोनी। कौन सी जिद्दी हुई बाबू? जिद्दी कोनी होई भाई, मेरी बात सुन, खेत देखे कई दिन हो गए, खेत देखण खेत देखण सै ने तो दिन में देखे ही हो। तू एक काम कर। बराबर का हो रहा सा काका। अरे, जो मानना तो कोनी। मान रहा सै, मैं चालूंगा तेरे साथी। ना, तू एक काम करिए, तू तो सै ना जाए खाद लिए आइए, देख। खाद छिड़क देंगे। तेरा काका ठीक है। और आज सै ना मैं ले जाऊँ ना, इसकी फड़क काढ ले। हाँ। कई दिन हो गए इसमें भी। मेरी बात सुनो, खाद तो मोटरसाइकिल पर धर ल्याऊं, तो एक 5 मिनट लागे सै। 5 मिनट लागे है ना, तो कोई बात कोनी, अपने घर का और किमे घणा है काम तो कर लियो। हाँ। काम में के कहांगा अभी? न्यू कह दिया, तेरा बापू तो और बड़ा काम, रात ने पाणी लगावण हांडा सै। गाम तो मेरी बात सुन, यो गाम राम हो सै, मुझ जितनी बात, गाम का मुंह के बंद करनी सै कोई। जब मैं घरां बैठा रहूंगा तो भी न्यू कह देगा, अक वो बालक तो दुखी हो रहे हैं और आप के बिगड़ रहे हैं इसका? टाबर टिकरा हो रहा सा, बालक कोन रह रहा। कोई बात कोनी। अरे कोई बात कोनी, मेरी बात सुन, इसका जी राजी हो जाएगा, मैं ले जाऊंगा और उड़ा अपना कमरा है ना, अरे, सुवाई दूंगा। एक बात हो रही है मेरे यार, के मेरा कदमों को जी लिकड़ जाएगा, देख लेने तो खेत। देख ले, के बोलण लाग रहा है। अरे तू है तो बड्डा स्याणा सै। फिर बड्डा स्याणा हो जाए तो को, मन्ने देख लेने तो खेत। हाँ, देख लेने तो खेत, खेता में रहा था। इसी बात फिर ना कह दियो, कदे जी लिकड़ जाएगा। अरे कोई नहीं कहंदा, मैं तो मजाक करूँ था। ये मजाक थोड़ी होया करे। वो नु भाग रहा है, वह सट्टी बुद्धि नट्टी, हाँ। इसकी बुद्धि रही है ना, बुढ़ा बालक बरगा मन हो रहा है। बालक बरगा मन हो रहा है। पाणी लगावण ने मेरी बात सुन, मेरे काका ने भी कॉलेज में राहुल की न्यू पढ़ाई चाले है। कोई बात नहीं। मैं राहुल लगावण ने सा। मेरी बात सुन। बात कोनी, मैं रहा रे। ज्यूकर मैं चंद्रपाल का बड्डा भाई, न्यू राहुल का बड्डा भाई तू सै। अपने दोनों भाई रल मिल के रहो। और दोनों भाई अनदेखा हमने क्यों करे? भाईचारा रखा है, तो न्यू रखो तुम। तो उसा रखा, हम के न्यारा थोड़ी करा। ठीक है, चंद्रपाल, चला फिर अबे। तो मानना कोनी। मान रखी, आज तो मैं किसे को गाम की मानू, राम की मानू, आज तो मैं खेत में जाऊंगा भाई। एक तर लाख तक किसे की नहीं मानू। और कोई नहीं कह देगा मन्ने, खबरदार सै। अच्छा। मेरा के खेत कोनी मेरे यार, अक मेरा घर में कोनी। अरे ठीक सै तो, चाल पड़ी, एक काम करियो, कुर्ता में जाड्डा भी पड़ेगा सामने। किमे कोनी पड़दा। हाँ, कोट पहर के सारी उम्र काम करया मन्ने, यहाँ जाड्डा भी कोनी, चल, चल, खड़्या हो। मैं तो मानना कोनी। चल, तू खड़्या हो, आगे नो। तू एक काम करियो, सोमबीर जाके ना, और खाद लिए ये। अरे, यो लिया होगा मेरे तो, बाप छोड़ ना है, इसका काम जरा पे चल, चल। सवार हो रहा बाबू आज। अरे, जान दे ना, किमे आंट कोनी, हम दोनों भाई बोलते बतलांदे, चल, लगा, खड़्या हो। ठीक सै। ठीक सै भाई, कर लो काम। ठीक है। भाई। राहुल। हाँ, लिया है खाद? लिया आया। अच्छा, रोटी खा लिया? हाँ, एक काम करे। हाँ। वो खाद तो लिया आया था, रोटी घलवा दे भाभी का। रोटी घलवाऊं? खा तो ले ही। अरे, मैंने तो खा ली। तो? काका की बाबू की दे, हाँ, दे के आऊंगा। अच्छा, अच्छा। तो मैं न्यू कहूँ था कि रोटी तो मैं दे आऊंगा, हम रेस्ट कर लियो, ये तो खाद लेके आए हो। तो खाद तो के सिर पर लेके आया हूँ, मोटरसाइकिल पर लेके आया हूँ। फिर के बात होगी भाई, रोटी तो मैं दे के आऊंगा। अरे न्यू भी थारी आसंग कोनी। आसंग ने तो के बिगड़े है, 2 दिन बुखार है होई सै। फिर बुखार तोड़ दे दे ही ना। वो तो ठीक सै, तोड़ तो दे सै। देख ले माँ। काकी, आजा। मानता कोनी। के कहसी हो? न्यू कहा, मैं जाऊंगा रोटी लेके, यू खाद लेके आया, बता। ना भाई, आराम कर, तेरी आसंग कोनी पहले आई। मानना कोनी इस बात ने। ना, मानना क्या तो कोनी। अरे मैं जाण लाग रहा, बता। न्यू कहा, मानना कोनी, मैं के जबरदस्ती करूँ सूं, चलो भाई, यो दिया होगा ले। और मेरे लिए भाभी तू आराम कर। ठीक है, भात लेके आया है, रोटी खा ली? हाँ, रोटी खा ली। बस तो, इब आराम कर, दवाई ले लिए, और यो तो ले जाएगा। भाभी, रोटी घाल दियो बाबू और की। इब्बे फोन लाग दी के? हाँ। फिर एक काम करिए, एक को अथी रे मैं तो इस खातर लेके जाता, 12-1 बजे ताईं रहिए उड़े। 12-1 बजे ताईं? हाँ। ठीक सै, रह जाऊंगा। क्यों? इसका मुंह देख्या सै, पहली 12-1 का नाम लेती है। हाँ जी, दे दे, मैं इसको ना कहूँ सूं। क्यों? हाँ, ना रह जाऊंगा मैं। दोनों बूढ़ा आदमी सैं काकी। भाई, इसका मुंह लाल पाओगा तू, देखिए गाम में जानती। कि मैं बात करी माँ, मैं चला जाऊंगा जब कह दी। गाम में तो हो जाए, ये सर्दी का टाइम सै, सांझ हो रही सै। ठीक सै भाई। हाँ। चला जाऊंगा मैं, लेके जाऊंगा रोटी मैं। ठीक सै, ले जा, घलवा ले जा। घाल राखी सै के? और लाग रही थी घालण में, दोनों जणी लाग रही थी। बेरा एकली तो कौन सी काम करे, कौन, दोनों मिलके करया करें। दोनों मिलके कर लिए तो ठीक सै, बढ़िया सै। मतलब बाबू आज बेरा कोनी के हो रहा, न्यू बोले धक्का तो बोले मैं खेत देख के आऊंगा। ठीक सै फेर, हांडे फिरे, अच्छी बात सै। और काम करने थम दो दो रही। और उसने जकना पड़े। काकी, या बात तो ठीक सै, हांडे फिरे दिन में हांडे आवे। इब रात को पाणी का सरा सै नहीं को, रात में पाणी लगाऊंगा। बड्डा स्याणा है ना, थारे तै घणा ज्ञान सै उसने खेत क्यार का, सारी उम्र इन्ने में बीती सै उसकी। ज्ञान तो म्हारा ज्यादा सै, हम ही उसका जाम्या सां। हाँ। मन्ने न्यू कोनी को ज्ञान कोनी। मन्ने काकी सुथरा कोनी लागे, ओड़ा आदमी न्यू पाणी लगाऊंदा रात ने। थम सोचो या बात, उसका तो ब्याह आले दिन याद आ जाए, मैं पीसा आए सूं, न्यू कोनी बेरा बुढ़ापा आ गया इबे। उसने वो उम्र कोनी देखी थी। हाँ। मन्ने थोड़ा सा कोई बात ना, उसका भी मन रह जाएगा। एक दिन जाण दो उसने भी। इसे खातर तो कहा था मैं राहुल ने, वो 12 बजे तक रहिए कि पाणी का यो जोटा मरवाया होगा ना। हाँ, हाँ। ठीक है। कोई बात ना, यो जाया पाछा नहीं लग गया दिखण तेरा बाबू। यो कोनी बैठा फिर, ना तो यो घसू कर भी जा रही साइस है। हाँ। इस पर काम तो बना कोनी इतना। न उसका मतलब बाबू आगे तो कोनी बोला यो। बस उसका भी कोनी, उसका आगे तो न्यू बेरा सै। तेरे काका तो घणा डरे उससे तो। बड़ डरे है। हाँ। मेरे काका आगे तो कानी भी कट जाए हो। काका आगे तो न्यू कह देगा, आऊं सूं मैं, हाँ। बाबू आऊं सूं। आऊं सूं। और उस आगे तो न्यू कहेगा ना, ताऊ तू बैठ, मैं करूंगा। हाँ। और ठीक सै होना चाहिए, क्या हाँ, होना चाहिए, कान का तो भाई, थोड़ा बहुत यार कान का तो रखा रहे। चाचा, मैं थोड़ा नहीं नाट्या था, आज खेत में ना जा। भाई, इसका है ना, काल बुलाओ था उड़े। जिद जिद कर रहा था, मैं भी घणा नाट्या, पण इसने एक नहीं सुनी मेरी, और ना तेरी सुनी। बोले, आज तो बोले खेत में, आज तो बोले पक्का जाऊंगा। इसने पहली सूझ आई थी, आगे बनेगी। आप इन भाई इस बात का बेरा कोनी था। ध्यान कोनी करे। बनेगी, मत ना ले कोनी जा रहे। और बड्डा स्याणा आदमी न्यू कहा करे, बोले, काल पहले ही सूझ जाओ सै, बता दे सै। हाँ। हैं? ये बनो भाई, इतने सांस थे ने, नहीं होगी भाई, ये एक बस की बात है। इसकी माँ तो पहले ही छोड़ के चली गई थी, इब ताऊ गैल भी हो गया। बालका का सिर पर माँ बाप कौन सा कैसा आया कोनी रहा। ये करा समी, भगवान की मर्जी का आगे किसका जोर चल रहा है। बाबू। बेटी, ममता, ए ममता, मुनीष, बस बेटा, बस। ममता, ए बावली, बस। समझाई ना। नू ना करो बेटा, हम रहे रे, बावली बेटी, बस, नू ना कर। कोई बात नहीं। मुनीष, बस। थम नाट कोनी सको। ममता, अरे भाई, घणा है नाट्या। राहुल एक नहीं सुनी। बस, चुप हो जाओ। मैं के देख चुप हो सकूं के? बस बेटा। तो मन्ने जाने कौन दो। ममता, ए ममता, डांटी। जिद्दी कर ली। ममता, बस बेटा। जिद्दी कर ली बाबू, माँ की तो शक्ल कोन देखी हो। बाबू भी छोड़ के चलता रहा। कोई बात नहीं बेटा। बाबू। माड़ा मन ना कर। वो आ रहा है। हाँ भाई। हाँ, संभाल उनने। अरे देख। इनने। चुप हो जाओ बेटा। ममता। ममता। किस तरह काम चल रहा है? बस बेटा, रो ना, बस। नली बात के राखी सै, चंगी। के बात होगी स्याणा, इस तरह टेंशन में किस तरह बैठे हो? के करूँ, के बताऊँ, बात तो टेंशन वाली सै। इसी के बात सै टेंशन वाली, बताओगा जिब बेरा पाटैगो। सिरसा में ऑनलाइन करवाण गया था। मेरे जमीन नाम कोनी बोला, राहुल का बोला सारी। जमीन नाम कोनी? थम किस तरह की पागल सी बात करण लाग रहे हो? पागल कोनी करूँ, सही बात करूँ। न्यू किस तरह हो सकै है, जमीन तो थारे भी नाम थी। अरे नाम मेरा तो कोनी थी, गेलड़ी साल मैं करवा के आया था। बाबू अर चाचा के दोनों का थी। अच्छा। हाँ। अरे इब राहुल के एकला बोला सारी। पटवारी ने सारी दाम उसके ढाल तसल्ली करके आया। सारी तसल्ली कराया, पटवारी के जाए। तो फिर न्यू बात है तो फिर चाचा तै बात करो, राहुल तै करो। चाचा तै करनी पड़ेगी, राहुल तै तो के करनी सै। क्यों राहुल तै क्यों, वो के बालक थोड़ी ना रह रहा। बालक तो कोनी, किम करवाई सै तुमने, चाचा करवाई सै राहुल के। तो बूझी बेरा पाटेगा। वो तो बूझी बेरा पाटेगा। सारी आरी मैं 1.5 महीना पहले हुई सै। बाबू ने मरे 2 महीना होया सै। मेरे पास 15 दिन पहले इन्हें ये सारी रचना भी रच दी। 15 दिन पाछे मेरे पाछे करवा दी। अच्छा। जितना चाचा जितना भोला लागे था, उतना भोला सै कोनी। भोला कित सै? हैं? इब के करां तो अभी? करां तो के, इब देखां कोई कोर्ट को कह को सहारो लेना पड़ेगो। पहले तो कोर्ट में सीधा कोनी, पहले तो चाचा तै बात करो, देखां के बात सै। बात सै न, चाचो जे हक तो द्या न बाप को, तो राहुल का करवाओ कोनी यार। ये सै बात तो। चिंता ना करो, मैं तो चाची तै बात करूंगी और तम चाचा तै बात करो। बात तो करनी पड़ेगी यार, रवैया तो बनने लग गया था काका, है ना, आंख कोनी मिलावे इब। इसे के आंख मिलावण जोगे हूँ सै। फिर मैं घणी कहूंगी तो थमने फिर न्यू कही मेरे चाचा के बारे में न्यू कहे है। अरे कहण वाली तो जो गलत करेगा उसके बारे में तो कही जागी। मैं तो कितना बाबू वाला सदमा सै ना, भाई मर रहा है अगला काम, वो इस करके कोनी मिलावंदा होगा। ना, इससे ज्यादा सदमा लग गए ना तो ये काम कोनी कराए। ना, कोनी करा घणा। ठीक सै, मैं चल तू एक चाय कॉफी बना के ले। घणा न्याऊ करे भाई। सुनता, रोटी खा ले, सारा दिन भूख लाग रही है। के रोटी खा ल्याऊं? तो नू बता। बोल ना दे एक तो। हाँ, के बताऊं? मेरे वो आज हाँ। पाछे बैठी थी, सुना कोनी था? ना, कोनी सुना था, बताइए। बाबू ने जो किमे करया है, किमे ठीक करया है यो? के कर दिया बाबू ने? बाबू ने सारी जमीन थारे नाम करा दी, ठीक करया है यो? नू कह्या करे, जो भाई का हक खावे ने, वो जड़ां मूल ते जावे। तू एक बात बता, तेरे तै या बात किसने बताई सै? बतावे कौन था, थार भाई भाभी बतलान लाग रहे थे, मन्ने तो जी सुनी थी। सही हो गया, मेरे नाम होगी ये जमीन सारी। हद होगी। एक बात बता, ताऊ मर गया, सारे सब क्यां ने छाती पे धर के ले गया? वैसा तो ना ले गया। तू एक बात बता, जब ताई मरी थी ना, तो माँ ने पाल्या सै यो। फिर माँ ने पाल्या है, घर के पाल्या करे, बिराणा कोनी पाल्या करे। उसकी बेचारे किस्मत माड़ी थी, अब क्योंकि याणे से की माँ मर गई। फिर क्या हो गया? इब या जमीन मेरे नाम हो जाएगी तो के दिक्कत है तेरे? श्याणा, मेरा कोई दिक्कत कोनी, पर वो कह्या करे ना, भाई भाई का हक मारे, अच्छी बात कोनी होंदी। रहने दे, घणे ये प्रवचन ना दे मेरे ती, मन्ने सारी बात का ज्ञान सै। तने ज्ञान है तो कोनी, ज्ञान हो तो इसी अड़ूदी बात करे ही नहीं कोनी तू। घणी बड़ी दादी नहीं होगी? दादी कोनी हुई, मैं तने ठीक कहूँ हूँ। रहने दे, घणी ठीक ना कहे, जो मेरा बाबू करे है ना, वो सही करे है। ठीक सै, बाबू ने समझा को उसके, उल्टी मन्ने कह देगा। के समझाऊं? हैं? घणा ही समझदार सै वो, पढ़या लिखा मेरा बाबू भी। मैं तने कोनी कहंदी, चल ठीक सै, थारा ना ज मन मानदा ने, कम तै कम उन्हें चौथा हिस्सा दे दियो जमीन में तै। काल ने उसके बालक होवेंगे, वे कड़े जाएंगे? डट जा, इतनी धर्मात्मा ना बने। तेरी बात सुन, अपना घर ने तो खाण लाग रे। काल ने अगर उनके औलाद होगी ना, आपां ए करांगे। नू कह्या करे, 100 में तै 99 काम कर दे, और एक ने नाट जे ने, वो सारा करे कराए पे पानी फेरना हो जे है। इतना सब किमे कर दिया, इब थोड़े से जमीन के टुकड़े खातर क्यों माजना मरवाओगे? दिखे है यो, तेरा एक रैपटा में मैं माजना मार दूंगा इब। ठीक सै, मैं तो कहूँ हूँ ना, भुंडी लागू। हाँ तो सै भुंडी। के बात हो रही, के बोलण लाग रहा नू? माँ एक बात बता, मान ले वा जमीन मेरे नाम होगी, तो किमे दिक्कत सै इसके? दिक्कत क्या तो कोनी, के बात? वो छोरा कोनी घर का? फिर छोरा सै तो खाण लाग रही सै ना। फिर खाण लाग रहे के मतलब होता, उसका हक कोनी के इस ढूंढ में? ममता, घणी बोलण लाग रही तू। मेरी बात सुन रही, ठीक कह है या बहू, घणी क्यूकर बोले है? हक तो लेगा वो भी आपका। माँ तू एक बात बता, मैं तेरा जामण सूं के वो? मेरी बात सुने, जाम तो मन्ने तू राख्या सै। हाँ। वो तेरे ते भी घणा अच्छा लागे है, वो देख पाल्या था उसकी माँ मरी जब। दे दे मेरे। बात वा कोनी होंदी। उसने राख लियो। उसने क्यों राख ल्यूं? तू तेरा हक लेगा, वो आपका लेगा। सुनो। क्या हक लेगा? मेरे नाम बोली सारी जमीन, मेरा बाबू ने मेरे नाम करवाई है। जामे नाम करवा दी। जामण तै घणा ने पालण आली बड़ी होवे है। माँ ने जामे नहीं तो क्या हो गया, पाल्या तो है वो। जामेड़े का तो दुनिया करे है। बकवास घणी सुन ली तेरी मन्ने। ठीक सै। मेरी बात सुन ले रे, बकवास कौन करे? सही कहो है। धक्के क्या तुम्हारा फिर? गलत कौन सी बात है इसमें? कौन सी बात सै? थामे करो सारी बातें। भाई माई, इसका तो बाबू बेटा का है ना, जमा कह्या करे ना, बुद्धि पे पत्थर पड़ रहे हैं और समझ में कोनी आवे। तड़के ने जै कोई रिश्तेदारी, भाईचारा, बुआ और जुड़न लागी, के कहूंगे, अक यो एक टिंगर था, थारा भरोसा छोड़ के मरी थी, हैं, इसका भी हक खा गे। बेटी ममता, इब सारे न्यू सोचेंगे, माँ तो थी कोनी, अर यो काम काकी ने करवाया है कह के ने। माँ, या थारी गलती कोनी, पर यो तो है ना, अणहोया ठेकरा सिर फुड़वा दिया इनने अपने। बेटी ममता, जब मैंने बाहर किसे लोगां पे या बात सुन ली, तो मैं तो किमे खा पी के ही मर जाऊंगी, मन्ने नहीं जीना। पर माँ, तन्ने के लागे है, तू खा पी के मर जाएगी, तो मैं के जीवती रह जूंगी? लोग दुनिया ने टिकण कोन देंगे, कड़े ये टोर में बोले होए फिरे हैं, कोई बाहरले पासे बोलण कोन देगा। हैं? और एक बात और, राहुल तो मन्ने जाम्या सै, जन्म दिया है, और सोमबीर पाल्या सै ने, मन्ने राहुल ते भी इतना अच्छा लागे है, इतना भी दुखी ना देख सकूं मैं उसने तो। हाय माँ, दुखी की तो वाए बात सै, मुंह में बोल कोनी है, ना तो कदे ताऊ माड़ा सा फालतू बोलदा, ना कदे वा बेबे बोलदी। बिचारां ने जुकर कह दिया हाँ, नुए कर ले हैं। किसे की ना माँ गरीब मारी करनी अच्छी कोनी होंदी। किसे की किसकी, अपने की। फिर माँ इन्ने कौन समझावे, इनका कोनी बूत में बड़दी, कहो तो मारण ने भाजे हैं। बेटी, बूत में बड़ेगी, फिर उस दिन बड़ेगी जिस दिन नाश हो जाएगा सब क्यां का। ठीक सै, ये इस घर का नाश ए करवा के मानेंगे। अर वो कह्या करें ने, बोले नाश होए समझ में आई तो के आणे में आई, घर में तो एक जान चली जाएगी ना, जित समझ में आवेगी इनके। कोई फर्क कोनी पड़े। तेरा बाबू तो ने इसा कट्टर हो रहा है, मैंने आज लग ना देख्या था इसका इसा रूप, अक यो इसा आदमी सै। ना दे, मेरे बाबू ने भी शर्म कोनी आंदी। चल, इसका तो नू हो गया तेरे बेटे का तो, अक यो तो तने पेट तै कोनी जाम राख्या। अर बाबू ने कती शर्म कोनी आई। आखर ना वो तो उसका माँ जाया भाई था और उसका बेटा था, के बीराना था यो। या उम्मीद मन्ने तेरे बाबू तै थी कोनी बेटी। आज मन्ने शर्म आवे है कि मैं इस आदमी का ब्याही आई सूं। सही कह्या करा माँ, अक एक जमीन के टुकड़े खातर, छोटी सी जगह के टुकड़े खातर, और देख भाई भाई का बैरी बण जे, और वो काम ने अपण ल्यां ने साबित कर दिया। ठीक है बेटी। और है ना, न्यू कहा करे हैं, ये लड़ाई तो ने लुगाई करवाया करे। आज पहली बार या बात सुणन में आई है, अक भाई ने भाई का खा लिया। पूरा तो इस घर का नाश माणस करवावेंगे। ठीक सै बेटी, अपने करया तो के हो, मैं भी देखूं लेकिन मैं। काका। हाँ, सुमीर। हाँ, कित जा रहे थे? मैं खेत में जा रहा था अपने। खेत में जा रहा था? हाँ। एक मन्ने वो सुण्या सै, वो के करया था अभी? के सुन लिया? हाँ? जमीन आला। जमीन आला? हाँ। जमीन रही, अपना क्यों सरसम रहे उसमें? जमीन तो सै, वा तो उड़े धरी सै। तो और के जमीन उकड़ता की? वा पहली मेरे दादा नाम थी, दादा साथ कोनी ले गया, पाछा थारा नाम होगी। हाँ, फिर? ये मेरा नाम सै? ये मेरा बाबू मर गया, वो साथ ले गया आपकी ने। सेती ले गया, न्यू किस तरह ले गया सेती? जमीन तो उरा ही रहेगी, कोई सेती लेके भी गया है? मेरा बाबू तो गया ले। अच्छा, चलो बढ़िया है भाई, उड़ा बोलेगा। मेरा दादा मरया जी थारा नाम होई होगी। हाँ, हुई थी। तो मेरा बाप मरया जी मेरा नाम होनी थी। फिर तेरा नाम कोनी? मेरा तो प्लाट प्लाट नाम सै और किमे नाम कोनी। फिर प्लाट नाम सै ना, फिर और के चाहिए तन्ने? और तो किमे कोन कहूँ, मेरा बाप का हक तो होना था मेरा नाम है। अरे क्या क्या हक है? तन्ने खुआण लाग रही, तन्ने ब्याह दिया, थ्या दिया, अब तक जमीन जमीन, तू बालक सै, तन्ने कोनी बेरा जमीन जमीन ना का। काका, तै ब्याह दिया के? मेरा बाबू ने मरे 2 महीना होया सै। अरे तेरा बाबू तो उरे खाट पे बैठा रहंदा, सारा कमाई मैं करया करता, तन्ने बेरा कोनी? बालक कोनी मैं, छोटा सा दिन देखण लग गया था, बराबर का हो रहा सूं। हाँ, फिर उसने तो कदे काम करया कोनी, मुच्छां मरोड़ी मारी अर हंडी गया। ना करया तो हक खाओगा के? अरे क्या का खा लिया तन्ने? खा गया। रे तन्ने मेरी बात सुन, घर में के कोनी मिलदा? रोटी खाण लाग रही, दाऊ रहण लाग रही। सब किमे मिले है। फिर? मने बाप का हक भी तो होता होगा। अरे और ऐसा है कि के हक की बात कर, तू काम कर ले जाके, खेत में चले जा। काका, मतलब, काका कहंदी शर्म आवे सै तने? शर्म की के बात होती? काम करया कर घर में, काम करण लाग रहे सारे। काम करण लाग रहा, काम कोन करूं के? कड़े काम करे, बेरा कोन कड़े हंड गया सै, वो खेत में डांगर बड़ गए होंगे। बड़ गया होंगा। खेत में डांगर बड़ी जा, लोगां खेत घणाए पड़े सै, मन्ने ठेका ले रखा है। लोगां तो अपने बड़ जाएंगे, खागा के पाछे? खागा के, और किसे का लेके बा लूंगा। और किसे के लेके बा लेगा, बा ले जा। मेरा तो सै कोनी। हाँ, जा बा ले तो फिर। मेरा बाप का मरदी 15 दिन पाछे नाम करवा दिया था राहुल का। रे किसे का नाम कोन करवाए, तेरे बहम हो रहा है। सब किमे देख के आ रहा सूं मैं, अनजान कोनी। के देखे आप सा? भाई किसका नाम सै, किसका नहीं सै। किसे का नाम कोनी, तेरे तो हो रहा बहम। अच्छा, खेत में चले जा, अरे बात ना मारे। अरे मेरी बात सुन, या जो बात है ना, एक दिन पछताणा पड़ेगा तने। हाँ, पछता राख्या सै, तू काम कर ले ना। आड़े दिमाग खराब, मैं बैठा था, आराम करूँ था, हैं, आके न रोला करणा है, तन्ने सोच तेरा काका सै। काका सै ना जी, काका के हिसाब तै बतलाऊं सूं। हाँ, काका के हिसाब तै बतलाओ, काका वाला हिसाब तो रख्या है कोनी। अर बाप मेरे पास है, काका कोनी, बाप बरगा फर्ज निभाणा था तमने। बाप बरगा निभा रख्या है, तू राख राखी, तेरी बहू राख राखी, अर सारा करण लाग रहे सां। बता के कमी छोड़ी है मन्ने? न्यू सोच ले, माँ तो छोटा सा छोड़ के मरी थी। अब मेरी बात सुन, मैं बुरा तो करूंगा ना, तो भाई मर्दे धक्के मार दूंगा दोनों आगे, और जाओ और बरनाट कर दे। मन्ने करया के यो काम? क्यों, म्हारा किमे सै कोनी, धक्का मार दे रे। तो कड़े मार दिए तो कहण लाग रहा, जिद कहूं सूं मैं तो, ना मैं तो इतना बोल्या है कोनी, तै जिकरा छेड़्या है। जिकरा तो न्यू छेड़्या है, तो भोळा बण के रहा था, जाण तो बेरा कोनी ना किमे। के भोळा बण लिया? तेरे तो बेरा ना दिमाग में के बड़ रह्या सै, न्यू कोनी, आ काम कर लिया। पहली तो खूब भाज भाज काम करया करता, अर दाऊ बोल लिया करता, इब उल्टा उल्टा ही बोलण लग गया। भाज भाज तो काम करया, जिद करया करता जी, तेरी नीति ठीक थी। हाँ, नीति मेरी भी ठीक सै। ना, इब ठीक कोनी नीति। तन्ने मेरी बात सुण, रहणा है ने तो रह, अर नहीं जाणा तो जा। आड़े मैं तेरी लेक्चर कोन सुणूं, समझ गया ना? मैं तो जाए बरगा हो रहा सूं। हाँ, तो बस तो घणी फालतू बात ना कर। जिस दिन मेरा बाप मर गया था ना, उसे दिन जाए बरगा हो गया था। देख लिया था तेरा लक्षण। हाँ, देख लिए थे तने, के लक्षण देख लिए? देख लिए। हाँ, देख लिए लक्षण तने, ठीक सै देख लिए ना। हाँ। हाँ, तो जाई। मैं अच्छी बात कोन सै, एक दिन देख लिए काका, पछताओगा। हाँ, पछता ले, तेरे की आज की बात याद रख लिए। हाँ, ठीक सै। यो मन्ने समझावैगा, कहण लगा। ममता। के है यो? के है यो? एक काम कर, सारा सामान पैक कर ले अपना। तू दारू पी रहा है? हाँ। क्यों? आज तक तो कदे कोनी पिएड़ा देख्या मन्ने। मेरी बात सुण, तेरे तै जितनी मन्ने कही है ना, वा बात मान बस तू। तेरा दिमाग खराब हो रहा है के? क्यूकर ओळा सोळा बोल रहा है? ओळा सोळा नहीं, सही बोल रहा हूँ मैं। अरे, देख क्यूकर छिड़ा सै रे, तन्ने शर्म कोनी आई थोड़ी बहुत भी? शर्म? शर्म की के बात करो तम? हाँ? किमे बात ना बेटा, यो दिखा कोनी कितनी पी रहा सै। फिर के बात होगी माँ, पी तो रहा हूँ। अरे एक काम करो, वे आदमी आवैं ना, उससे पहले अपना चालो। कौन आदमी आवे? के हो गया? के कर रहा तू? मैं न्यू कहूँ, यो घर है ना, ना तो अपना रहा, ना अपने खेत अपने रहे। क्यों? घर कोन रहा, खेत कोन रहा, क्यां तै? के कर आया? बस। यो नतीजा है काकी, देख ले। बस, के करया तने? बता तो दे बिघन की जड़। जुआ खेल गया सब क्यांहे का। हैं? जुआ खेल गया? हाँ। अरे, तने तेरा तो खाया खाया, ये छोरा का क्यों खा लिया? निरभाग। के रोला मचा रख्या सै? तेरे बोए, तेरे बोए बिघन सही है, देख ले। अरे। बाबू। हाँ। चलो उरे तै। चलो, कड़े जागा? कित्ते चालां? कित्ते चालां? हाँ। अपना घर सै, उरे रहांगे। क्या का घर? घर तो छोड़या है कोनी इसने। के कर दिया? जुआ में हार गया सारा सब किमे। अरे बाबू बैठे लेके कटोरा हांड लियो, बहुत बढ़िया करया है। यो के करया कमीण तने? बेटी ममता, एक काम तो इसने सही ए करया है। न्यू कहा करे ना, दूसरे खातर खाड्डा खोदे ना, उसमें खुद ही पड़या करे सै। ये तो खैर। ओए, चुप हो जा। के सही करया सै? मन्ने सब किमे इस खातर करया था। मेरे सही खातर। हाँ। वाह। के करया मेरे खातर? बढ़िया। थारे खातर भी शाबाशी सै, मैं कहा करती, अक सोमबीर का हक सोमबीर ने दे दे, जब तो उसका हक भी इसका नाम करा दिया, इब भुगत ले। वो हक था ए मेरा। फिर तन्ने राख लिया, राख लिया के? अरे के बात होगी, मन्ने सोची डबल हो जाएंगे। अरे हो गए? कर दिए डबल। हो जाएंगे बाबू। घर तै बेघर कर दिए तने। ओए राहुल, डबल अन काका तो करया था। सही हो गया। इसने के धमकाओ है, इसके जिम्मेवार थम सो, थमे। मैं के जिम्मेवार हूँ? आपकी औलाद खातर सब करे है, मन्ने मेरी औलाद खातर करया। हाँ, सही करया तुमने। थारी औलाद तो या थी, यो किमे ना लागे था के? औलाद खातर इतना नहीं करना चाहिए, दूसरा का गला घोट के ने। हाँ भाई, भ्याणी रवांगे बाबू। मन्ने के बेरा था न्यू बन जाएगी। हाँ, भ्याणी, भ्याणी वे तो बड़ी तने बिल्डिंग लेके खड़ी कर रखी, भ्याणी रवांगे। चलो मेरे ख्याल। भ्याणी किस करेगा? यही ने लखणा कैसे, जो करया है ना, वो तो भरना पड़ेगा इन्ने। भरना पड़ेगा। किराए पर रह लांगे बाबू। हाँ, सही किराए तो दे रहेंगे। और के, तेरे बरगी औलाद पैदा हो जा, जिस किराए पर रहना पड़ेगा। किराए पे? कटोरा ले लो, कटोरा, भीख मांगोगे बाप बेटा। हाँ, तू तो आसमान कट जाएगी। मैं? बातां नै मारै सै। बातां नै क्यों मारै बाबू? हमने थोड़े हम कहवां थे ना, थमने दोनों बाबू बेट्यां नै भुंडे लाग्गां थे म्हामें सासू बहू। अरे बने, नतीजा थारा आगै आ रहा है। और ये काम होगा। ए, चलो थम। कि चलां? ये भी पुलिस वाले भी आवैंगे आड़ै नहीं तो। आवेंगे, ठीक सै। चल बेटा, पुलिस आवै ना, इसतै पहले अपणा लिकड़ ले, चलो। कड़ै चालां? कि चालै? किते तो जावांगे, किते जगह मिलेगी। हाँ, मिलेगी, बिल्डिंग है। जा किते जा नै, उड़ै जा। मेरी काकी सै नै, इसनै मैं राखूंगा। जो प्लाट सै नै, वो मेरे नाम सै। और जब वो न्यू कह था, बोले, वो भी राहुल का नाम कराऊंगा, तो आज क्यां जोगा का नहीं रहा रे। सही सै, जो करया है ना, घणा बढ़िया करया है। बेटा, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्नै न्यू कोनी बेरा था, या कहाणी बणेगी। और थोड़ा कोनी समझाया इसनै, न्यू कह्या करै, कृष्ण देवकी नै जाम्या था, उसका नाम कोनी, यशोदा नै पाळ्या था नै, यशोदा का नाम होया था, मेरी काकी सै नै, मेरे खातर यशोदा सै। इसनै राख ले तू, आराम जावां। आ जा बेटा, अब इन्हें काम में इसे करे। इनके बिना मैं कित रहूंगी? सोमबीर, तन्नै बेरा है। काकी, इन बरगा कोनी मैं, जितना सै नै उसमें काकी नै भी राख लूंगा। ना, आ जा भाई, हम ही ना रहण जोगे कोनी, हमने काम कोई बात कोनी, बाबू न्यू कह्या करै, अपणा तो अपणा ही होवै है। जै इब तो जगह थोड़ी है तो के बात होगी, किसे किराए आळे तै तो बचे रहवांगे, सिर लकोण नै तो है। अर यो तो तम ताऊ का बड़प्पन मानो जो इब भी यो आपां नै आसरा दे रह्या है। यो वो सोमबीर सै, तन्नै धोखा दे दिया था, देख ले आज। यो तो भागवान बेटा सै। और मेरी बात एक और सुणी, जो जुआ खेल के आ रहा है ना, उसकी जुआ की भरपाई मैं कर आया। मन्नै बेरा सा आड़ै किमे कोनी आवै। मेरे बाबू नै इंश्योरेंस करवा रखा था 25 लाख रुपए का। सुन लियो। वो मिल्या सै मन्नै, और वो इसका जुआ आळा का दे के आ रहा सूं मैं। देख ले बाबू, बहुत भला काम करया तन्नै। ताऊ है ना, मरया मरया भी इतना साथ दे गया अपणा। राहुल, तू उस दिन न्यू कह था ना, तन्नै वो अच्छा लाग्गै है और मैं नहीं। अच्छा तो तू भी भतेरा लाग्गै है, फिर तेरे तै घणा समझदार बेटा है यो मेरा, पहले यो है, पाछै तू है। माँ, इब तो पी रह्या है, चाहे कितनी ये माथा मार ले, कोनी बुत में बड़ै। माटी सै यो। उतरे पाछै समझाणा पड़ेगा। सवेरे बात करूंगा। जा भीतर। ममता, ले जा इसनै भीतर। भीतर की जाओ। तो आज सब कुछ बर्बाद हो जाए। बेटा, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्नै माफ कर दे। काका, इब भी जो समझ में आगी ना, वा बहुत बढ़िया बात सै। अर माफी मेरे तै नहीं, माफी मांगणी है ना, तो ऊपरले तै मांगो। बेटा, तू तो भागवान सै, अर मैं निर्भाग सूं, मन्नै इसा काम कर दिया, इसा काम करणा नहीं चाहिए मन्नै। काका, हाथ जोड़दा तो हम सुथरा लाग्गां, देख, ताम ए म्हारै आगै हाथ ना जोड़ो न। बेटा, मन्नै काम में इसा कर दिया, हाथ जोड़न तै भी है ना, माफी कोनी है, तो बहुत बड़ा गुनाह हो गया मेरे तै। गुनाह जो हो गया, जो ईब संभल गया, ईब जो समझ में आगी ना, वा भी ठीक सै। ठीक सै बेटा, मेरे तो समझ में आगी, इन देखणियां नै समझा दे। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सभी भाण भाइयां नै राम राम। राम राम। ये जी अपणा चंद्रपाल जी बतावेंगे अपणे। भाई, इस कहाणी का टाइटल है दगा नहीं किसे का सगा। वीडियो तो आपने देख ली होगी, किसे सेती भी दगा ना करो, और भाई सेती, अर वो तो खुद का खून हो सै, उस सेती तो कदे भी दगा नहीं करणा चाहिए। भाई नै किमे न किमे द्यो, उसतै ल्यो ना, हैं। और वीडियो तो हमने देख ली होगी भाई, और घणी ज्यादा समझाण की जरूरत कोनी। और इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।